पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज नओं रिकॉर्ड कायम करे छॾियो। 100 इंडेक्स तारीख़ में पहिरियों भेरो 99,000 जी हद पार करे वरिती। सीड़पकारनि जे एतमाद में इज़ाफ़े सबबि स्टॉक एक्सचेंज में तेज़ी जो रुझान बरक़रार। इस्लामाबाद जी आई-9 थाणे ते केस में कैफी जो वॾो वज़ीर अली अमीन कंडापुर इश्तिहारी करार। वासिफ़ कयूं राजा खुरम नवाज़, फैसल जावेद ऐं उमर तनवीर जा ज़मानत न थियण जोगा गिरफ़्तारी वारंट जारी। अदालत केस जी वधीक ॿुधणी 28 नवंबर ताईं मुलतवी करे छॾी। पीपी अॻवान ख़ुशी शख़्स जो आहे त बुशरा बीबी गैर सियासी औरत आहे। तकरारी बयान न ॾियण घुरिजनि। अॻूणी ख़ातून अवल पीटीआई बानी जे इशारे ते बयान ॾेई रही आहे। मुज़ाहिरनि ज़रिए जेलनि मां आज़ादी न मिलंदी। पीटीआई बानी जी आज़ादी अदलिया जो मामलो आहे। पारा चनार में दहशतगर्दी सूबाई हुकूमत जो मामलो आहे। सूबाई हुकूमत पाण मसइला पैदा कया आहिनि। वफ़ाक़ी सरकार खे केपी हुकूमत जी नाअहली जो नोटिस वठणु घुरिजे। पीपी सिंधु दरिया मां कंहिं बि सूरत में कैनाल कढण न ॾींदी। पंजाब में स्मॉग जो राज बरक़रार। लाहौर दुनिया जो पहिरियों नंबर दिदलो शहर करार। तालीमी सरगर्मियूं बहाल। रेस्टोरेंट्स रात 10, तफरी मागन के रात 8 वगे ताईं खुलियल रखण। फेस्टिवल ऐं नुमाइश की इजाज़त। सिंध टीवी नेटवर्क के सॾ ते 1 दिसंबर ते मज़हबी भाईचारो असांजी सकाफ़त सिंधु दरिया असांजे मशर जे सिरे हेठि सकाफ़ती ॾियारो वेझो ईंदई। हर हंधि सकाफ़ती सरगर्मियों। नवाब शाह जे प्राइमरी स्कूल में सकाफ़ती तकरीब टेबलोस पेश। टंडी ॼाम जे बॉयज़ प्राइमरी स्कूल नंबर 1 में सकाफ़ती तकरीब। कुंड जे स्कूल में तकरीब दौरान सकाफ़ती रंग निर्वार। खिपरे में सूफ़ी बुज़ुर्ग वहदत फ़क़ीर जी दरगाह ते मच कचेरी। सूफ़ियानी राग जी महफ़िल। फ़नकारनि माण्हुनि खे जुमाए छॾियो। जॾहिं बि मच कचेरी फ़नकारनि तरफ़ां सुरनि जी वर्खा। कंदकोट में खोसा ऐं गोला बरादरी में तकरार तां हिकु ॼणो क़तल। घोट अली मोहम्मद ख़ान खोसे में हथियारबंदनि आचर गोलो खे क़तल करे छॾियो। गुडू पावर हाउस मां बिजली जूं तारूं चोरी कंदड़ ज़ख़्मी थियल वधीक हिकु ॼणो फोतुनि जो अंग चार थी वियो। पुलिस केस दाख़िल हुअण बावजूद जांच में कंहिं बि क़िस्म जी अॻु भराई न कई। सखर में 4 वरनि जे नींगर जे अगवा ऐं क़त्ल केस में घुर्बल ॿियो जवाबदार भी गिरफ़्तार। जवाबदार उस्मान बटाणी तरफ़ां नींगर खे क़त्ल करण जो एतराफ़। एसएसपी सखर जो चवणु आहे त नींगर जे कातलनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वेंदो।